हाँ, बहोय। हाँ, कोड़ेम रअदय? हाँ, कोड़ेम रअदन। ओ, एकदम ख़न्न गुट्ठी ईरी का मला? ख़न्न गुट्ठी ईरी एकदम धुंधला धुंधला। अच्छा, अच्छा, और हनी थोड़ा सा मल मेंदरी बा? हाँ। अच्छा, अच्छा। और हनी कत्था गुट्ठी के निंग्है ठीके लग्गा लगी? हाँ, कत्था गुट्ठी उर्मी ठीक रई। ख़न्न गे धुंधला मंजा। ओ। होले अक्कुन असन हनी निंग्है हनी संगड़ा ने ननी, संगड़ा असन पद्दा नू। एंग्है बेटा पुताव। ओ। अच्छा, अच्छा, अच्छा। बहुत दव कोड़े बहुत एक 90 बरस उज्जा लगदय और उज्जा अक्कुन 100 बरस गुट्ठी। हाँ। हाँ। डंडी मेन्ता एंगा। बेंजा अंड़सा लगी, बेंजा डंडी तेंगा। अच्छा। का गुनो के गुना लो, ओ का गुन के सोचा लो, का गुन के कोई सामने लड़ा लो। हालो का गुन के कोई सामने लड़ा लो। का गुन के सोचा लो, ओ का गुन के सोचा लो, का गुन के कोई सामने लड़ा लो। आयो गुन के गुना लो, ओ बाबा गुन के गुना लो, ओ सैया गुन के कोई सामने लड़ा लो, सैया गुन के कोई सामने लड़ा लो। बहुत दव पाड़कय, बहुत बढ़िया पाड़कय। हाँ। तो बहुत निंग्है 90 बरस मना लगी। हाँ। बहुत बढ़िया, बहुत बढ़िया। मंगन टोला नू, ओन्टे एंग्है जोड़ा पाड़ी मल्लर, अरखी जरा ओन्ना, हाँ। एन हूँ भितरे तो ओन्दन कन। अरे, अरखी जरा एकदम मल ओन्दय। मला। किलते कुन अम्बकय का, ओना ओन्दका रअदय का मला का ओन्द अरखी जरा। ना बालिक रखना दारी ओन्दका नते। बालिक मन निकन ते सिले माउंटन। और अहड़ा इंजो मोक्का रअदय का मला का मला। मला। एन्ने दव उज्जना बिताबाचकय बा, अहड़ा इंजो मल्ला मोख़ना तो मल्ला मोख़ना, अरखी झरा मल्ला ओन्ना तो मल्ला ओन्ना, है ना? गुदा ख़ने में ना 90 बरस नू गूटी हूँ डंडी पाड़ा ओंगा लगदय। और आवाज हूँ निंग्है बुलंद रई।